पूछले नदिया रतिया में के छापल भौजी हो रदिया बोला ए भौजी हाँ पूछतारिया मापिया पूछले नदिया रतिया में के छापल भौजी हो रदिया लागल कैसे दाग बोला सड़िया में हो लागल कैसे दाग बोला सड़िया में कहा तो न भइल कमरिया मेरा ते धरा धरी कैले कायन हरिया में चुकी चलत बारू टूटल कैसे पायल हो अरे हमारा तो कुछ औरी बुझाता कैल का भैया घायल हो कैल का भैया घायल हो अरे कैसे मसकल नया चोली अमरो के बतावा हो अरे ओठवा के ललिया भइल कमरिया मेरा ते धरा धरी कैले कायन हरिया में ए जी कहत रही जानी बुताई घरवा बाकी रावा कहाँ मानत बानी कर मैसेज फाइट जी कर मैसेज फाइट हरे तोहरे धन सबूर राख सुनाए राकेश राजा अरे जेतना देला सहत बानी अब नहीं दी सजा सुनल बदेवरा के मरिया में लागे बिकी दौरा सुनलस के मरिया में कहा तो न भइल कमरिया में राते धरा धरी भइल बायन हरिया में रौरा जे न करा दे।